सी मासूम सी होती हैं बेटियां, अजीब सा दर्द होता है जब दूसरों के घर जाती हैं बेटियां। नाजुक दिल सी मासूम सी होती हैं बेटियां, घर आंगन सूना सूना कर जाती हैं बेटियां, घर को महका जाती हैं बेटियां। ये मैं नहीं कहता हूँ मित्रों, ये मेरे खुदा कहते हैं। ये मैं नहीं कहता हूँ मित्रों, ये तो मेरे खुदा कहते हैं कि जब भगवान खुश होते हैं तो जन्म लेती हैं बेटियां, जब भगवान खुश होते हैं तो जन्म लेती हैं बेटियां। तो बेटियां घर की पुरानी खिड़कियां खोलती हैं। अरे बेटियां घर की पुरानी खिड़कियां खोलती हैं। जिस घर में, जिस गांव में बेटियां हो, वहां की रोम रोम, वहां की दीवारें भी बोलती हैं, वहां की दीवारें भी बोलती हैं। और ऐसे बेटी मन यहाँ उपस्थित हे, हम आप सब ला नमन करथन, नतमस्तक करथन। लेकिन होथे संगवारी हो, बड़ सुग्घर आप सब शांतिपूर्ण ढंग ले कार्यक्रम देखे हो, बीच बीच में थोड़किन हुड़दंग पैदा होवत रहिसे, तेकर लिए हमला खेद हे। होथे, जिस गांव में बारिश ना हो, वहां की फसलें खराब हो जाती है। जिस गांव में बारिश ना हो, वहां की फसलें खराब हो जाती है। जिस गांव में, जिस समाज में, जिस घर में संस्कार ना हो, वहां की नस्लें खराब हो जाती है, वहां की नस्लें खराब हो जाती है। आओ, जो चंद समय हमर मन के बीच में अउ हे, ते समय में हम आप सबके बीच रूबरू होबो। एक दो प्रस्तुति अउ आप सबके बीच करबो, ओकर बाद हम सबसे विदा लेबो। आओ, जो हमर ये प्रस्तुति कैसे।